नमस्कार, मैं रवीश कुमार। तो हमार चैनल भोजपुरी के बिहान में एगो और कविता पेश करे के मन करता। कैलाश गौतम जी बनारस के हैं। 2006 में यहाँ के देहांत हो गई, लेकिन बड़ा लोकप्रिय कवि रहनी यहाँ के। जब कविता मंच पर सुनावे के जब कैलाश गौतम जी जाई तो भीड़ लग जाए। अमावस के मेला के तो पूछे ही कि नहीं, इतना लोग हजारों के संख्या में कैलाश गौतम जी के सुने आवे। जनवादी कवि रही। उनकर कविता के कोनो जोड़ नहीं है। हमनी के नहीं जानत सन उनका बारे में, बहुत लोग नहीं जानत, लेकिन बतावे के चाही। तो कविता हम पढ़त नहीं कैलाश गौतम जी के, लेकिन उनकर पढ़े के स्टाइल अलग रहे। जब वहाँ के पढ़ी तो लोग में जुनून पैदा हो जाए। उतना निमन तो हम नहीं पढ़ सकत, लेकिन कोशिश तो हम करबे करब। तो उनकर कविता के एक पढ़तनी कैलाश गौतम जी के। कुछ गलती हो गई तो उनका से माफ़ी मांगतनी। बाबू आन्हर माई आन्हर, बाबू आन्हर माई आन्हर, हमें छोड़ सब भाई आन्हर। के दिया दिखाई, बिजलू अस भौजाई आन्हर। बाबू आन्हर माई आन्हर, हमें छोड़ सब भाई आन्हर। के दिया दिखाई, बिजली अस भौजाई आन्हर। हमरे घर का हाल न पूछा, भूत प्रेत बैताल न पूछा। जब से ने दियाइल तब से निकल रहल कंकाल न पूछा। ओझा सोखा मुल्ला पीर, केकर देई नजीर। जंतर मंतर टोना टोटका, पूजा पाठ दवाई आन्हर। जे आवे ते लूटे खाए, जे आवे ते लूटे खाए। परचल घोड़ भूसवले जाए, हंस हंस बोले ठोके पीठ। 100 पाठ पढ़ौले जाए, 100 पाठ पढ़ौले जाए। केहू 19 केहू 20, केहू 19 केहू 20। जोरे हाथ निपोरे खीस, रोज रोज मुर्गा तोरत हो। कैसे कहीं बिलाई आन्हर। कितना निमन कविता बा। इनकर क्रिया उनकर बात, इनकर क्रिया उनकर बात। सोच सोच के काटी रात, के कितनी पानी में हौवे। मालूम हो सबकर औकात, फूटल जैसे करम हमार। ओरहन सुन सुन दुखे कपार, आपन तेल निहारत नाही। दिया कहे पुरवाई आन्हर। आहा, कितना सुंदर बात बा। पूत जन्मले लोलक लैया, बोवे धान पछौरे पैया। पूत जन्मले लोलक लैया, बोवे धान पछौरे पैया। घर घर चूल्हा अलग करौली। देखिए, परिवार के बात कहता नहीं कि कैसे लोग झगड़ा करा देवला, परिवार बंट जाला, देश बंट जाला। पूत जन्मले लोलक लैया, बोवे धान पछौरे पैया। घर घर चूल्हा अलग करौली, कुल गुनवा के पाखरैया। कुछ ऐसन कुंडली बनल हो, रास्ता रास्ता कुआं खनल हो। कुछ ऐसन कुंडली बनल हो, रास्ता रास्ता कुआं खनल हो। नैहर गईल रहल मेहरारू, ली आइल महंगाई आन्हर। हाहाकार हो चारों ओरी, हाहाकार हो चारों ओरी। पूरब आग त पश्चिम चोरी। कैसन जमाना आइल बा, देखता नीनू। हाहाकार हो चारों ओरी, पूरब आग त पश्चिम चोरी। ओकरे कैसे कबर घोटाई, सुनल जाओ। ओकरे कैसे कबर घोटाई, जेकर अहरा कुकुर गोरी। दूध क माछी नाक क बार, दूध क माछी नाक क बार। दोनों देखली है सरकार, एक आंख के कवन निहोरा। जहां 3/4 आन्हर। कैलाश गौतम जी के ये कविता बहुत मशहूर भइल। वहाँ के गांधी जी पर भी कविता लिखले बानी। लेकिन अगला वीडियो में कोशिश करम कि भोजपुरी के विभूति लोग जे बा
उनकर लिखल पढ़ल बात के छोटे छोटे में हम पहुँचाई रउआ लोगन के सामने। और देखी हमनी से कितना चूक भइल। कैलाश गौतम जी के हम ना सुननी, लेकिन चली देर से ही अब वहाँ के दुनिया में नहीं खी, लेकिन उनकर कविता दुनिया में हंगामा मचाओ एकर कोशिश हुई। नीमन बात भोजपुरी में पहुँची एकर कोशिश हुई। ये जो भोजपुरी गाना में अश्लील चीज़ चलता वह भोजपुरी समाज ना है। देखनी है कितना नीमन यहाँ के कविता कहले बानी, घर परिवार के बात के लेके कितना नीमन कैलाश गौतम जी कहले बानी। तो इस सब रचना से साहित्य से हमनी के सीखे के बा, एकरे प्रसार करे के बा। यही ला हम बिहान चैनल बनौले बानी। नमस्कार, मैं रवीश कुमार। सवेरा रउआ लोगिन से निवेदन बा कि बिहान चैनल के सब्सक्राइब करी, जन जन तक पहुंचा दी, घंटिया दबा दी बेल आइकन, ताकि वीडियो आइला पर पता चल जाए कि हमार वीडियो आइल बा। तो ऐसे रउआ लोगिन के सहयोग चाहिए और हम कोशिश करतनी कि निमन प्रतिभाशाली लोग तनी जुटो लोग आ भोजपुरी के यूट्यूब चैनल के हमनी के तनी के और ही स्टैंडर्ड के बना दी सन, ताकि लोग भोजपुरी समाज के लोग ये चैनल से बहुत उम्मीद करे आ हमनियों के भोजपुरी भाषा में कुछ अच्छा काम करी सन। हमनी के मातृभाषा भोजपुरी नु हजी। तो रउआ भोजपुरी चैनल बिहान जरूर सब्सक्राइब करी। ये हमारे जो मेन चैनल बा हिंदी के रवीश कुमार ऑफिशियल, वही पर एकरो पता मिल जाई। नमस्कार।